मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्म। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। गुंडपाळ मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटेश देवालय पुनः प्रतिष्ठापन जाऊन 70 वर्ष परिपूर्ण जताशिले संदर्भारी 1 वर्ष विश्वावसु नाम संवत्सराचे वैशाख शुद्ध पौर्णिमे दिवसाक हांगा घडचत असले वर्धंती उत्सवा निमित्तान स्वाम्याले उपस्थितींतुची तशीची स्वाम्याला हस्तेनाची आईच्या दिवसाक 250 रजत कलश सहित सहस्त्र कुंभाभिषेक आईच्या दिवसाक हांगा मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटेश देवाक एक अभिषेक करचत असले एक संदर्भ आईच्या दिवसाक प्राप्त झाले। 70 वर्षा पहिले तेन्नाचे एक काल आणि आताचे एक काल पळयताना कितलेक व्यत्यास आशिल्लो आणि आते कशी एक भरभराट झालेला असा हा संपूर्ण श्रेय हांग विराजित जावन आशिल्ले तसले वेंकटरमणाक आणि मुख्य प्राणाकची प्राप्त जाता। 70 वर्षाक पहिले इतलं वैभव आणि नाशिले बहुशः यक्षगान आशिले बैलाटू तेन्ना आशिले कित्याक म्हळ्यार त्या नोटूची यक्षगानाची अत्यंत प्रसिद्ध आशिले पौराणिक कथा नाजाल्यार खंयचे तरी एक धार्मिक विचारू समाजा येदूर दवरचे असलेली एकमेव अवकाश म्हळ्यारी तेन्ना यक्षगान मात्र तेन्ना मोबाईल ना तेन्ना टीव्ही ना एक रेडिओ तेही आयकुच्याक मात्र किंतु दोळ्यान पळोवच्याक अवकाश आशिल्लो म्हळ्यार एक मात्र म्हळ्यारी यक्षगान। आमगेले हे आम्ही सांगपण असताना कितलेक हे की म्हळ्यारी लोक रात्री जेवण करून गेलो खंय यक्षगान आसा थंय वता आशिल्ले म्हळ्यार ते आट पळोवच्याक त्या व्यक्तीला एक आयच्या दिवसाक तागेले हे पात्र आसा म्हणून त्या व्यक्तीला पात्र पळोवच्याकची रात्री 12, 1, 2 घंटे जाल्यार वयकेची वचून पळयत आशिल्ले। आज लागीच असल्यार वयकेची पळोवचे कोणे वचना लागी आसा वचून पळोवया म्हळ्यार कोणे वचना कित्याक म्हळ्यार कालमान बदलला आसा तेन्ना तितलो वैभव आणि नाशिल्ले। आज देवाल वैभव पळोवच्याकची एक चंद आहे तेन्ना म्हालगडे मस्तीतले कष्ट घेता आशिल्ले की कशी चलचे त्याल अमृतपडी नंदादीप हे ते मस्तीतले अडचण आशिल्ले इतल्यानी भांगर रुपये हे ते कसनेची तेन करचे तांगेले की तितलेक आर्थिक है की नाजाल्यार तितलेक व्यवस्थ करचे तसले एक संदर्भ नाशिल्ले किंतु आज तो देव सिंहासनाचेरही बशिल्लो आसा भांगरा सिंहासनाचेरही बशिल्लो आसा रुपया पालखीचेरही बशिल्लो आसा हेवटूच वैभव देवान वाडून घेतले म्हळ्यार ते मूल कारण कसन की म्हळ्यार हांगा देवाले सानिध्य अभिवृद्धी जालेले मात्रानच हांगा उड्डू लोकांना अभिवृद्धी जाल्लो आसा जनांकही बर जाल्लो आसा। मस्त लोक जे लोक गुंडबाळांत आशिल्ले मस्त लोक आता हांगा मुंबई पाविल्ले आसाची मस्त लोक बेंगलोर पाविल्ले आसाची अनेक लोक धारवाड के हुबळी के बेळगाव के ना परदेश परराष्ट्र पर्यंत पाविल्ले आसाची इतले पाविल्ले आसल्यार वयकेची आज वयके तांकां विचारले रे ना मारे मुख्य प्राणानच म्हाका रक्षण केलं म्हणून तो सांगता ना कित्याक की म्हळ्यार तागेले विश्वास आमगेलो इष्टदेव आमगेलो गांवचे देवान आमकां आमी भायर असल्यार वयकेची आमकां रक्षण केले म्हणले एक सर्व लोकांक मनांत आसा। त्या निमित्तान वर्धंती उत्सवा जेवो ना यक्षगानाचे खेळ ताणें हरिकेकेन सांगिल्लो आसा तेन्ना येवन घेवन सेव करची की ना पालखी उत्सवान सहभाग घेवची की नाजाल्यार असलो व्हडोड उत्सवा संदर्भात तागेले एक कसन एक द्रव्य अर्पण करून घेवन त्या सेवेक एक सहभाग दिवची की प्रत्येक आजपर्यंत चोरून घेवन आयिल्लो आसा। मस्त कडे आम्ही देवस्थानात भेटी दिल्लो आसा मुक्काम केल्लो आसा
त्या देवस्थानाचे एक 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 वैशिष्ट्य असा. आता कोटलं म्हणे पळया थंयचे एक दर्शन असा. सो लोक मस्तीत थंय चौकशी करच्या वताची. थंय कसं नाही तरी सांगितलंय कसं नाही त्यामुळे अनेकच विश्वासू ते अनेकच दृढ करत जाता. चिकनकोडा दर्शन असा आणि मस्तीकडे कुलकोडांतू थंय प्रसाद जावचे एक संप्रदाय असा. अनेक कडे आणि कसले माविन कुरवेंत अनेक नमुने संदर्भ असा ना. आता कुमटान गेल्यार थंय वड काढचे संदर्भ असा. आणि कडे गेले केंडे सेवे म्हणून अनेक नमुना असा. सो केलो कडे कशी जाता थंय आरंभ केल्लो पळोवंक गेलो हांग आरंभ जाल्लो आसा. हांग एक दर्शन येता असा. दर्शन जाल्ल्या निमित्तान आवक जावक चड जाले कडे आणि तुमगेला केंडे सेव असा. ते केंडे सेव पळोवच किती रे लोक हे केले. कुमटांतूय असा. कुमटा सोडून गेले अन्य देवस्थानांत वैके असा. तदनंतर आणि खंयची एक हंतू तेपोत्सव बेरोळ्ळी तेपोत्सव तांगे तेपोत्सव पळोवंक गेलो आम्ही वैकेच एक तेपोत्सव करया म्हणून गेलो एक लोकल हे असा. किंतु इतले तेपोत्सव बेरोळ्ळे असा ते पळोवन आणि खंय तरी एक केल्लो उरताले. केंडे सेवे आणि खंयची एक देवस्थान असा त्या पळोवन आणि खंय तरी एक केल्लो असा. आणि खंय तरी दर्शन सेवा जायत असा. त्या दर्शन सेवा बर जाल्ल्याच्यान आम्ही वैकांक देवाले प्रार्थना केले आमगे चौकार वैकेची दर्शन येवची तशी तू ह्या करका. थंय वैकेची दर्शन सेवा केलं. अशी जाऊन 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 एक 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 जन वाढील असा. किंतु आज वैकेची यक्षगान सेवा आणि खंयचे देवस्थान केवल गुंडबाळ मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी देवस्थान मात्र पडत खळे या तुम्ही खंय असवय खंय तुम्ही पळेल ना. सो हे युनिकनेस कसं नसा. हे वैशिष्ट्य केवळ हे देवस्थानाक हे गावच्या लोकांकची परम भाग्य जाऊन गेलं मेळेला. बाकीकडे पळया खंय तरी गेल्यार तांगेल केंडे सेवजण आम्ही वैके करकार त्यांना लोक येताची हे जाता. किंतु कोणेहीची अनेकची यक्षगान सेव म्हणून गेलो कोणेहीची आरंभ केले उरो आरंभ केल्यार वैकेची 6 महिने करचे जातवे जायना. तुम्ही हांगा 6 महिने कशी करताची कशी ते यक्षगाना कलाविद लोक हांग येताची कशी ते हरकी तो देव वापस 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 तुमगे लशी आम्ही ऐकल प्रमाणे कितले की 10 वर्षाची बुकिंग ऑलरेडीची आत जाल्या म्हणून गेला समळा इतले वैभव अशी देवानं तागेले देवस्थानांतू आम्ही केन्नाही पळोवचे. एक देवस्थानांत जावचे पळोवंक गेलो आमगेल देवस्थानात जाव का थंय पळोवंक गेलो आम्ही करचे. किंतु हे एक चंदाय लोकांना गुंडबाळांतू येऊन गेलो यक्षगान काशींत येऊन गेलोची यक्षगान करचे तसले एक वैभव देवान आजपर्यंत लागी 85 वर्षा पहिले तुलेनाची हे एक प्रथा ना हे परंपरा त्यांना तुलेनाची ठेवून घेऊन आयल्या म्हणून आम्ही ऐकलंय. आता काली पहिली चाल झाली नाही अनेक वर्षा तुलेना चाल जाऊन गेलो आईल तसेल हे परंपरा आजपर्यंत चोळून घेणं वताशिले अत्यंत संतोषदायक. एक दिवस खेळलो ना वारा एक दिवस खेळलो महिन्या एक दिवस खेळलो ओके अटना दिवसा प्रति दिवस खेळ म्हळ्यारच पडे त्याही सकाळ तुला ना सांज पर्यंत हंग एक कसन की म्हळ्यारी अलाराम लाव का म्हणून करेक्ट 5:30 एक शब्द मारिले हंग ऐकता म्हळे इतले सकाळ 5:30 पर्यंत 6 पर्यंत हंग निरंतर जाऊन गेलो हंगा मस्तीतले एक यक्षगानाच्या आटाचे हरिकेचे एक संदर्भांक पळोवचे मिळता. आणि हंगे एक विशेष कसन की म्हळ्यारी हरकेचे सेव तो सांगता तो काय आठ खेळणं हरके सेव म्हळ्यारी ताण कसं ते खेळतं ना तर वडे सेवा म्हणून पुढे ना ताणे वड काढता शांतेरी कामाची जावं ना काऊर कामाची जावं ना काही दुसरीकडे काही वड काढत असा स्वतः ताणे वड काढता देवाला गभय प्रसाद घेऊ का आणि ताणे वड काढता. दुसरीकडे केंडे सेव मळकुडन व्यक्तीची ते केंडेरी धावून वचका ना हातान त्या केंडे काढची तसले एक संदर्भ पडता ताक वैकेची अभय प्रसाद होता. हंगा यक्षगान सेवा म्हणून तो वचून घे नाच कर का म्हणून ना हंगा एकल्याक प्रतिनिधी स्वरूप आम्ही यक्षगान हरिके दबरिल्ला असा आमगे तर्फे ना तुम्ही यक्षगान करका किंतु तुम्ही खंचे ते सभा वेदिकेचेरी तुम्ही यक्षगान करताची ताचे पाद धुळे आम्ही लावून घेतलेली तुमक बर जाता म्हणले का
कित्याक की आम्ही आजे पहिला येताना पळयल्या उठू लोक ते पावन धुली तांणी सर्व ही रंग मंटपारी कोण थंय तांगेले कला तांणी प्रदर्शन केलं आसा यक्षगान सेवा तुमगेले तर्फेन केल्लो आसा उठू लोक एक त्या पाद धुळी लावून घेऊन वचत तसले एक संदर्भ आसा आणि कसकी आसा ते लावून वतना अशी वच्चे जायना के ते लावून घेऊन वच का म्हणले कशी आहे कसं म्हणजे असल एक प्रथा म्हालगड्यान दवरिला जेना आज हे देवस्थाना वैभव जावो हे गांवचे वैभव जावो अभिवृद्धी जायत आसा हरशी गेले री हे गुंडबाळा कोणी यायनच खंय आसा उठू रान उठू कडे कोणे नाची गांवा भायर आसा खाली एक मात्र देवाल सानिध्या निमित्तानं यक्षगान काशी म्हण निमित्तानं लोक हांग येता आसता विनाकारण आजले हांगा झाड माटे रूख पोपळा रूख पळोवचे कोणे यानच खाली एक मुख्य प्राण आसा हांग एक केण्या घडाई सेव दिल्ले निमित्तानं एक हे कष्ट दूर जाता ना आपल्याला सर्व इष्टार्थ परिपूर्ण जाता ना जाल्यार हंतू गांवांत तशी लोक म्हळ्यार मस्त कमी एक थोडे प्रभू कुटुंब के थोडे कामत कुटुंब के थोडे नायक कुटुंब के जाले इतले हंतुची तुमगेले गुंडबाळ आरंभ जाता थंय एंड जाता चड विस्तार तसने हे ना मुंबई जाल्यार हे पळोवका त्या पळोवका हे आसा ते आसा अनेक आसा त्रेक आसा म्हणून वचका जॉब जावका हे जावका ताका किंतु गुंडबाळ आणतो बाकी कसने पळोवत ना देवालय निमित्तान तुम्ही हांग येवका पडता मुंबई तशी न्ही मुंबई मस्तीतलो आसा थंय बीच पळोवका म्हणून वचत ते आणि कसं आसा हा सिद्धिविनायक देवस्थान आसा वडाला गणपती पळोवका म्हणून आसा हा जाता ते केलो पंता स्ट्रॅटेजिक टायमार मात्र ते जाता किंतु गुंडबाळा केन्नाय येवका दिल्यार ना रे यक्षगाना काशी म्हळ्यार कितेरीची येवका पडता म्हळ्यार तुमगेले मेन यूएसपी मेन प्रधान विषय कसन की म्हळ्यार ते आमगेले देवालय एक वैभव देवालय हांगा एक सानिध्य आशिल्ल्या निमित्तानच हे गुंडबाळाक एक नाव आयिल्लें आसा ते एक गांवांत असल एक नाम आईल तसल गांवांत आईच्या दिवसाक सत्कार करून घेऊन स्वामी कडच्यान प्रसाद घेतील लोक ते अत्यंत धन्यवान म्हणून पहिल्याची इतले सानिध्य अभिवृद्धी करून घेतील तसल देव तागेल सन्निधानान तू असल एक वैभव हांगा चलता आसा खंयची पळोवचे मेळना आशिल्लें तसले खंय जगतांतूच खंय पळोवचे मेळना आशिल्लें तसले एक वैशिष्ट्य ते हे देवस्थानांत आसा पर्तगाळीक वैशिष्ट्य कसन की म्हळ्यार अष्टमीचे दंडबली हे दंडबली आणि खंयी जाय तसल दंडबली पळोवच कितेरीची पर्तगाळी येतात कित्याक म्हळ्यार दोन्ही सायड दंड दवरून घेवन थंय एक बलिप्रदान करचे कसन आसा ते खंयची आणि रात्री टायमारी आणि पर्तगाळीचे एक महारथोत्सव वैशिष्ट्य कसन की म्हळ्यार दिवारात्र उत्सव दिवारात्र हवन दिवारात्री बली बाकीकडे कशी की म्हळ्यार सकाळ बळी उरता रात्री बळी उरना केलो कडे तू पर्तगाळीन तू दोन पंथा सकाळ वैके उत्सव जाता रात्री वैके उत्सव जाता सकाळ वैकेच हवन जाता रात्री वैकेचे हवन जाता हवन म्हळ्यार कोण थंय आचार्य उरता तो थंय फळार उरता तो कसनेची अन्न भक्षण तो करना त्यातून ताका अधिकार उरता संध्याकालीन तो थंय हवन करच्याक ताका अधिकार मेळता तदनंतर दिवारात्री दनपार वैकेची बली प्रदान आसा रात्री वैकेची बली प्रदान आसा आणि अष्टमी दिवसाक विशेष जावन हे दंडबली पळोवच कितेरीची लोक पर्तगाळी येता कित्याक म्हण आनी हे खंय पळोवच्याक मेळना सो असले एक वैशिष्ट्य पर्तगाळी मठाक आसा तसले एक वैशिष्ट्य गुंडबाळाक आसा त्या न्हयची 1955 आज स्वामेल उपस्थितीन तुम्ही सर्व लोक स्वाम्याक अभिवंदन करता आसाची स्वामेल उपस्थिती सर्व ही सत्कार करता आशिल्ले तसले सेव केली तसले लोकांक स्वामेले उपस्थितीर तांकां एक अनुग्रह प्रसाद दिवका म्हणून तुम्ही आलोचन केले कित्याक की म्हळ्यार केन्नाही उपकार केल्ले सेव केल्ले लोकांक केन्नाही स्मरण करका म्हणून सांगिल्लें आसा कित्याक की म्हळ्यार सानची उपकार उरो सान सेव असल्यार वैकेची कथनचित उपकारेन म्हणून सांगिल्लें आसा थोडेच उपकार केले थोडे सेव केले वैकेची आम्ही तागेले उडगास करका म्हणून हे रामान सांगिल्लें तसं परिपाठ त्यातून ते रामान सांची इणची तुमकां कोता स्क्विरल म्हणून तुम्ही सांगताच ते सांची इणची वैके केली तसं सेवेन प्रभू रामचंद्र देव संतुष्टीत जावन गेलो ते इणची वैकेची देवान अनुग्रह केले म्हळ्यार
तो देव प्रत्येक लोकांना सेवेनं संतृप्त जाता म्हणून थंय दाखवून दिला. तो व्हड व्यक्ती जावका जांबवंत इतलो व्हड आशिल्लो नाजाल्यार वानर ते जावका म्हणून इवन सानाची इनची वैकेची सेव केल्यार तांतुल्यान वैके हांव संतुष्टीत जाता म्हणून केन्ना रामान दाखवून दिलें म्हळ्यार त्यांना गुणबाळ लोकांना वैकीचे हे एक कर्तव्य की कोण हांगा निस्वार्थ सेव केला आसा तांकां स्वामीर उपस्थितीर तांकां अनुग्रह प्रसाद दिवची वैकेची तितलेची महत्वाची का. त्या निमित्तान आयच्या दिवसाक सत्कार नाजाल्यार अनुग्रह प्रसाद स्वीकारीत जाल्यार अर्चक वृंद आसाची, पुरोहित वर्ग आसाची, धर्मदर्शी आसाची, पहिल्याचे धर्मदर्शी आसाची, नाजाल्यार दर्शन पात्री आसाची, ना दर्शन पात्रिक सहाय्यक जावन घेवन अनेक लोक आसाची, ना यक्षगानांत तू सहभाग करून घेवन प्रत्येक संदर्भार सहकार्य करीत जाल्यार लोक आसाची. त्या सर्वही लोकांक हे एक प्रतिष्ठा वर्धंती महोत्सवात संदर्भारी एक उडगास करून घेवन स्वामी कडच्यान एक तांकां एक अनुग्रह प्रसाद दिलाय. मंत्राक्षर तांकां प्राप्त जावंक आशिल्ली तशी तुम्ही अनुग्रह करता म्हणून तुम्ही विनंती केल्याय. त्या निमित्तान आयच्या दिवसाक सभा कार्यक्रम तुम्ही गांथून घेवन स्वामीकही तुम्ही अभिवादन करत आसाची. किंतु हे अभिवादन आमकां न्हय, आमगेल परंपरेचे आमगेल परम गुरु जावन आशिल्ले तसले स्वाम्याक प्राप्त जावका. कित्याक म्हळ्यार 1955 त्या स्वामीन तुमकां मार्गदर्शन करून घेवन तांगेल मार्गदर्शनारी हे पुनःप्रतिष्ठापन घडील निमित्तान आज त्या स्वामीला अमृत हस्तान की ना तांगेल एक शब्दान की तांगेल एक वाच दिल्ली की ना तांणी एक मार्गदर्शन केले निमित्तान तांगेल एक तपोनिष्ठ बलान आज हे देवाल एक सानिध्य आज अभिवृद्धी जाल्ला. आम्ही आत्ता आयले किंतु आरंभ जाताना आमगेले परम गुरु स्वामीनाची हांगा मार्गदर्शन केले. विशेष जावन घेवन 1955 दोन हे जाले. एक 1955 आमगेले शांतेरी कामाक्षी रामनाथ लक्ष्मीनारायण देवस्थानाची वैकेची पुनःप्रतिष्ठापन घडले. तांगेल वैकेची भरभराट आज तुम्ही पळोवचेक मेळटा. तशीची 70 वर्षा पहिले आमगेलेची परम गुरु स्वामीनाची हांगा मार्गदर्शन केले आणि तांगेल मार्गदर्शनाच्या निमित्तान आज गुंडबाल देवस्थानाची वैकेची भरभराट वाडील आसा. हे पळोवन घेवन आमकां संतोष जाता. कित्याक म्हळ्यार शिष्यांक केन्नाही म्हालगड स्वामेले कित्याक म्हळ्यार प्रत्येक स्वाम्यान खंय ना जे खंय गेलतना एक आशीर्वाद करचे तांगेले एक व्हड कर्तव्य. खंय गेले ताणें आशीर्वाद करता. कोणाका आशीर्वाद करना तुम्ही सांगचे जायना. कर ना म्हळ्यार तर कसकी एक मनस्ताप कित तरी विषय येता. खंय गेल्यार वैकेची गांवचे बऱ्यापण जावका, गांवांत तशी लोकाल बऱ्यापण जावका, देवस्थानाचे बऱ्यापण जावका, त्यांच्या आडळीत मंडळीक बर जावका, सर्व लोकांकही स्वामी कसं करता आशीर्वाद दिवका. ना रे तुगेले चरडाक बर जावो, तुगेले कुटुंबाक बर जावो, तुगेले विवाह मंगल कार्य जावो, तुगे बरे घर पांच तसे योग प्राप्त जावो. कसं ना जे कसं नाही तरी एक आशीर्वाद स्वामीन करचे. आमगेल परम गुरु जावो ना आमगेल गुरु जावो ना परंपरेत असेल प्रत्येक स्वामीन वैकेची आशीर्वाद करचे. आज केलो पंत आम्ही हांगा थंय उलयतना ना त्यांना पहिले स्वाम्यान आमकां आशीर्वाद केले एक बरे घर जाता व्हड घर जाता. आज त्या व्हड घर जाल्या म्हणजे कारण कसं की म्हळ्यार तांगेल आशीर्वादा निमित्तान म्हणून आयकून आमकां खुशी जाता. कित्याक म्हळ्यार शिष्यांक जर फाल्यां तांणी सांगले स्वामीन आशीर्वाद केले की तो आनीक घर जालना म्हळ्यार आमकां एक नमन दिसता. त्या निमित्तान आज एक संतोष कसं की म्हळ्यार परम गुरु स्वामीन आशीर्वादा निमित्तान जावो, आमगेल गुरुले आशीर्वादा निमित्तान जावो, हे गांवचे लोकांक बर जाले, हे देवस्थानाचे बर जाले म्हळ्यार आमगेल किंता संतुष्टीत व्यक्ती आणि कोणेही ना ह्या जगात. कित्याक म्हळ्यार आमकां आशिल्ले तसले एकच एक गुरु परम गुरु आमकां आनी कसले संबंध ना. आमकां दोन्ही संबंध एक देव रामदेव वीर विठ्ठल, दुसरे संबंध आमगेले गुरु आणि तांणी दिले तसे मार्गदर्शनारी समाजा बर जावका म्हण. तिसरे संबंध म्हळ्यार आमगेले समाज बांधव. ते सोडून घेवन चौथे संबंध म्हणल्यार हरी गुरु आणि समाज बांधव हे तिन्ही हंतुची आमगेल प्रपंच. आमगेल संन्यासी जीवन प्रपंच म्हळ्यार हेचीच एक देवाल पूज करचे, गुरुले वाक्य की ना गुरु स्मरण करचे की गुरु कसं मार्गदर्शन दिले ते हे करते. आणि समाज बांधवाले कसं कष्ट ना तांगेल बद्दल आलोचन करचे की समाजाबद्दल कसं एक धार्मिक विषय येता ना समाजात कसं तरी एक कमीपण येता ना
ते कशी आम्ही एक व्यवस्था करेत मार्ग काढेत ना कसं नाही करेत त्याच्याबद्दल विचार चिंतन करचे हे आमगेले कर्तव्याचे भाग. तर आमगेले प्रपंच एक हरी गुरु आणि समाज हे तिन्ही हंतु मात्र आमगेले है त्या चौथ संबंध आमगे नाची ना तन्निमित्तानं मालगड स्वामी निमित्तानं बर जाल म्हणारी त्याच्यान आमकाची संतुष्टीत जाता. एक सेवा खैनी करा की तो आमगे स्वाम्यानं आरंभाक येताना फर्स्ट टाइम आम्ही परतगाडी येताना करेक्ट आम्ही मे 30 तारीखा काय येले त्यांना ज्येष्ठ शुद्ध द्वितीया आमगेल्या पूर्ण प्रज्ञा तीर्थ स्वाम्याला पुण्यतिथी आचरण त्या दिवसाक आम्ही प्रवेश केलाय स्वाम्याला गेलाय स्वाम्याला ऊन नमस्कार घालला आम्ही नमस्कार घालून स्वाम्यानं आईल्यामुळे किती एक त्यांनी शाल घालून एक 2 शब्द ते सांगता कसं सांगे की मिळाली आमका की खंचे कर्म खंचे काम मनान केल्यारी सर्व सिद्धी जाता म्हणून त्यांनी इथले सांगले. बाकी कसं नाही आमका बोत ना आणि त्यांना लौकिक वातावरणातून प्रथम पंथा संपूर्ण जाऊन आध्यात्मिक लोकांत आम्ही प्रवेश करते. आता तुमगे लोक कशी थोडे लौकिक थोडे आध्यात्मिक अशी तुमगेला लौकिक प्रपंच आणि आध्यात्मिक आमगे तसे नाही संपूर्ण लौकिक उठू सोन घेणूची संबंध ना शिक्षण लौकिक शिक्षण उठू सोन घेणू आध्यात्मिक अंतु प्रवेश. सो स्वाम्याने सांगितले शब्दाचे अर्थ कशी घेऊ का कसन हाचे विपरीत कशी आज अर्थ कसन घेऊ का केलो आणि 2-3 सांगितले तिथला आमका त्यांना तिथला काय करते ना वापस विचार म्हणून आरंभ आयल्या मात्र वापस आम्ही कसं विचारता अर्थ कसं म्हणून विचारच्या काम काही जाय ना. सो अशी जाऊन घेऊन थोडे वर्ष गेलाय कडेरी एक दिवस आम्ही एककडे वाचिले एक बरे एक गत आहे म्हणजे त्या न्यूजपेपर आणतो विजयवाणी तो ना जल संयुक्त कर्नाटका केलो हंतु त्याने एक लास्ट एक दिताच तंतु मनोल्लास ना आणि कसं मस्तेत तांगेले येता विजय कर्नाटक अंतनी येता सुदीना म्हणून गेले कसकी येता. सो आम्ही त्या उठूची कटिंग करत होते आमक मुखार जाऊ का म्हणून आम्ही तयार जाऊ का नाही. सो त्या निमित्तानं केलो असेल एक ग्रंथ वाचन ना कथा वाचन लौकिक कथा वाचन हंतु आम्ही मस्त आसक्ती घेताचे. सो त्यांना आम्ही एक गत ऐकलंय की सेवा कशी कर का कशी तुम्ही केल्या रे देवाक पावता ना खंचेची तुम्ही खंचे एक उद्योगांतुरा खंचे देवाल कार्य करा ना स्वाम्याला कार्य करा प्रति एक हंतु मन देऊन गेले तुम्ही कार्य कर का खंचे रीती मै गळलं तर ना म्हणताच मला केलं पण कसं की म्हणारी 10 तास काम करचे 8 तास करचे 2 तास खिंकिंग हे करचे कडे पगार तिथले घेऊचे असल आणि मस्त हे उडता तसल आणि करचे नाही देवाला एक वेचेची आज कसकी थोडेची हे करून थोडे कमी करचे नाही नका आजी अर्धशीत अर्ध केजी नैवेद्य केला पुरो असेल एक ह्या जाऊचे ना आणि काही तरी अन्य संदर्भात असेल जाता असेल मस्तीतले जाता त्यात कोण मनान खंचेही कार्य करता म्हणून थंय सांगताना ते गत कसन की म्हणारी एक गाठ वशिलो आणि त्या गेलो कोण मेन यजमान आशिलो तो कसं करता आशिल की म्हणारी गाडवा चेरी ताक कसं सामान होरका ते तो सामान होरता आशिलो म्हणजे उबार मोर्चे जायना आणि गाडवाल काम त्याचीची कसं भार आशिल वस्तू ताजेल फाटीर दवरले रे ते घेऊन घेऊन वता तागेल्या त्राक एक कॅरेट की कसं हे केले रे ते आरामशीर घेऊन घेऊन वचत तुरका हे तुमका ऐकत असेल. सो तागेल कसं की म्हणे मिठा व्यापारी तो मीठ व्यापार करचे तागेले व्यवहार करचे तागेल संदर्भ स्वतः यजमानान कसं केलं की म्हणाली गाडवाला फाटीचे एक 2 मिठाचे भार ताणे दवरले एक 2 चील भरत आणि मिठाचे दवरले आणि हे गाड्डो वैकेची घेऊन घेऊन वचत आशिले. दिवसा वचत असताना एक हॉळ येत आशिले एक हॉळ आशिलतना ते दांटून घेऊन वचका थोडे मस्त थोडे दीर्घ असा थोडे दांटून घेऊन वचका एक दिवस दांटून गेलो दुसरे दिवस दांटून गेलो तिसरे दिवस दांटून गेलो एक 10-15 दिवस दांटून गेलो. एक दिवस कसं झालं की म्हणारी त्या हळातून दांटून वचताना तो जारून पण यजमानी गाड्डो जारून गेलो त्या हळात पड
हळाम पडतन कसं जाल की म्हळ्यारी त्या मिठाचे ह्या वैकेची तंतू बुडले बुड्डील नंतर कडे यजमानानं ताका बैर हायले कसं जाल की म्हळ्यारी फाटीर घालताना मिठाची बोर येते मिठाची लशिली सो पहिले ते बरे भार आशिल्ले तिथं उदकान गेल्ले निमित्तानं कसं जाल की म्हळ्यार मिठा आम सुटूच तांडून घेतलं उदकान तेन्ना वयर उठिलताना हाका हा मस्त कमी जाल्या म्हणून जाले गाडवाक अरे हे मस्त कमी झालं मग आता मस्तीतलं भार आशिल्ले हे उदकान पडलं तर मस्त कमी झाल्या म्हणून हा ताका समाधान झालं म्हणजे ताकाही भार जात नाही दुसरे दिवस पहिले दिवस चुकून पडिलो दुसरे दिवस स्वतः पडचे चाल केलं गाडवान दिवसा पडचे त्या होळ्यानंतर ताका भार कमी जात असेल आणि मुखार वचे तिसरे दिवस यजमाना कसं नाही कळलं कसले दिवसा पडतासा हो चिरण पडतास की ना हा जारून पडतास की कशी कळता ते एक प्राणी न्ही बे हाका कसली डाऊट आहे रे 5-6 दिवस अशी करता असेल पळोवंक तिका म्हळ्यार ताका मीठ वायट जालें आणि हाका भार कमी जालें सो अशी मनान करताना तो गाडो मनान करताना तेजकून कडेन ताणें हें केलें हाका ते एक दिवस शिको काम म्हणून हाणें त्या दिवस कसं केलें एक दिवस मीठ घालनाशी कापूस घालून सोडलें कापूस घालनंतर कडेन हो फळांतल्यान आनी भायर सरलो आनी पडलो किंतु आता कसं जालें मग कापूस घालनाचें ना भार आनीक चड जालें कडेन ताका कळलें पहिले मीठ व्हरचें बरें आशिल्लें हें नाका म्हणून गेले कोण गेलो कडे त्या दिवसा तुले ना आणि पण अशीची यजमानाक मनान ताणें हें केलें आणि यजमानान वैकेची ताका बरे रितीन ताका स्थान की मान की गौरव की खाण की हे त्या उठूची दिवन गेलो ताका रक्षण केलें आमगेले वैकेची आम्ही जर यजमानाक द्रोह करचे गेले गुरुक द्रोह करचे गेले ना देवाक द्रोह करचे गेले ना अन्य कोणाकही आम्ही जनांक द्रोह करचे गेले ताच्यान म्हाका बरेपण जाता म्हळ्यार ते अल्प मात्र समय मात्र सुख तदनंतर एक दिवस अशी भार येत की म्हळ्यार त्या गाडवाक कशी ते कापसाचे भार कडे घेवचे जाले ना उदकांत मेळिल्ले नंतर कशी कापसाचे भार चड जाले तशी एक दिवस भार देवान जर आमकां दिले म्हळ्यार तर त्या भार घेवचेक आमगेले ही जायना तातूंत तेन्ना आमकां कळलें की स्वाम्यान सांगिल्लें मनान केल्यार देव पावता म्हण कारण हेचीच तातूंत तुम्ही सर्व लोकांना वैकेची हे मनान आता हांगा यक्षगान सेव जाता कोण मनान करता हरकी सांगताची किंतु यजमान थंय उरना यजमान आयलो थोडे वेळ बसलो आणि चल्लो कडे येत्रा कोणेही ना किंतु यक्षगान करता कलाविद मात्र तो मनान करता कितें की म्हळ्यार लोक ना जाल्यार वैकेची मागेल येत्राक हनुमंतूची बसला म्हणले कौशेशा पण तुमगेल हरके सेवा 5.5 ಗಂಟೆ पर्यंत ತಾನೇ करत असत ನಾದೇ ಏನ್ ಯಾರು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಯಾರು ನಾವು ಮಾಡುವುದು खुर्ची खाली खुर्ची ಇದೆ कोणा किती आम्ही करचे ना कोणे ना जाल्यार वैकेची त्या वेदिकेर बसल्यारी तांकां येत्रा कोण दिसता की म्हळ्यार हनुमंताल दर्शन जाता तांकां ताणी सांगचे तशी कोणे ना जाल्यार वैकेची आमकां कोणकी पळयत आसा म्हणून गेलोची आम्ही ते करचे हे मनान करचे हे नाकरे कोणे नाची यजमान गेल्लो आसा आम्ही 12:30 भायर सरे कोण पळोवचे आसा कोणे आसावे कोणे नाची 12:30 भायर सरे यजमान 9 घंटे केला 1-2 तास सेव केले वे जाले वचे आम्ही 5:30 पर्यंत कितें करता ना आज पर्यंत यक्षगाना ते कसन 10 घंटे की 9 घंटे की गणपती पूजा सहित जाऊन गेल कसन तुमगेल यक्षगान करता ते सकाळी फांतोटी पर्यंत घडता असा म्हळ्यार ह्याची मनान दिवन गेल करचे तसल कार्य म्हणून गेलो आम्ही तुमकां सांगचे हे उदाहरण दिलं विना कोणाकची तू कसं दोषारोप जो असेल खंयचेही विषय आखणे ना जे पळया कोण पळोवचे आसा यक्षगाना कोण उरता यजमान खंयकी मुंबई उरता यजमान आनी खंयकी बेंगळूर उरता तागेला आज हरके सेवा तो हांगा आईल वैके ना यजमान कोण तागेले यजमान कोण मागेले हे नाटक मागेल कितें हे कर म्हणून सांगला तेही होत ना कलाविदांक किंतु देवाक मोस करचेक जायना हे वेदिकेक हांव मोस करचेक जायना म्हणजे एक उद्देशान तांणी मनान हे सकाळ पर्यंत तांणी चलोवसून हाडला आसा तसं लोकांक आम्ही खंडितही ऋणी जावन उरका आणि विशेष जावन तांगेल स्मरण करता ना तुमकां वैकेची
एक संदर्भ येता नकरे सकाळीपर्यंत कोण बसताची एक 2 तास खेळ करे आणि मुक्ताय करे नाजाल्यार तितलो वेळ ते भागवत ते चेंडे ते ताळमद्दले हेन घेऊन गेलो ते प्रसंग घेऊन गेलो 7-8 तास चांडू का म्हळ्यार ते मस्त कष्ट म्हळ्यार बाकी कशी तरी एक हे करेत बट यक्षगाना तितले एक प्रसंग घेऊन तितले एक भार घालून घे हा 2-3 तुम्ही व्यवस्था करताची हागे लेख बट कसं नाही जेव्हा 7-8 तास तुम्ही ते हे करून घेणार पळयता कितलेच आम्ही प्रशंस केल्यार ते अनुप्र जाता की मुकाबील दिवसांत तू अजीची निरंतर आमगेल स्वाम्यान सांगितले ह्याची शब्द मनान तुम्ही सेव केल्यार सर्व ही कार्यसिद्धी जाता म्हणून स्वाम्यान सांगितले ते शब्दाचे अर्थ हे कथा वाचिल नंतर आमकां कळिले आणि ते खरे जाऊन आमकां अर्थ जाल्ले हे यक्षगानाचे हे एक पळोवंक गेलो कित्याक की म्हळ्यार रात्री कोणेय उरना तरीही हांगा यक्षगाना सैरा संपूर्ण कोरगे दिता म्हळ्यार हेचीच एक कारण खंयचे रितीर मोस करचे नाही खंयचे रितीर देवालय कार्याक वेदिकेक यजमानाक कसंतान म्हाका एक दवरिल्लो आसा विश्वास दवरिल्लो आसा ते विश्वास हांव सार्थ म्हणून ठरोव काम म्हणून गेलो ते प्रॅक्टिकली हांगा एक्झाम्पल यक्षगाना आणि जर थेरॉटिकली आमगेल कथा हे 2 आमकां अनुभव स्वामेल शब्द प्रॅक्टिकली आमकां कळले यक्षगान हांगा गुणबाळ पळोवंक गेलो थेरॉटिकल कळले आमगे ते कथा वाचून गेलो हे दोन्ही मॅच करून गेलो आयच्या दिवसाक तुमगेले तराक सांगले किंतु मुकाबील दिवसांत आनीकची हे देवालय सानिध्य आनीकची अभिवृद्धी जावका लोकांक मस्तीतले इष्टार्थ मुख्य प्राणांके नाजाल्यार वेंकटरमण देवान हांगा परिपूर्ण कोण दिल्लो आसा हांगा मस्त केळ्या पूजेता यक्षगाना सेवता नाना रितीचे हांगा एक वैभव देवान हाडून घेतले मुखाबील दिवसांत आनीकची वैभव हांगा वाडची तशी जावो म्हणून गेलो रामदेव वीर विठ्ठला लेगीत तशी परंपरेचे सर्वही 23 वृंदावनस्थ स्वाम्याले चरणारविंदांतू आम्ही प्रार्थना दवरताची आणि आयच्या दिवसाक हे सभा कार्यक्रमांतू आयिल्ले जाल्यार समस्त गुणपालचे सर्वही भक्तगण तसे आयच्या दिवसाक स्वाम्याले हस्ताना अमृत हस्ताना त्यांनी स्वीकारीत जाल्यार सर्वही सत्कार घेतील जाल्यार सर्वही बांधव अर्चक वृंद तशीच हांगाचे सर्वही जन नित्य निरंतर तांगे जीवनांतू क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत मंगल आशीर्वाद पर भाषणाच्या मी मंगल घडयताची श्री कृष्णार्पण